हमरे ये तो जान जे लगभग 100 से 150 साल पहले इस डुअर्स में जे के पूरा जंगल रहे से के काट के इके साफ करके यहाँ चाय बगान लगाल गेलक और यहाँ तब से ही यहाँ आदिवासी समुदाय बसोबास करत है। हालांकि भारत आज़ाद होने से पहले ही आदिवासी समाज इस डुअर्स तराई में रहते, लेकिन फिर भी इस समाज कर एक टुकड़ा जमीन भी अपन नाम में नहीं खे। काले के बगान में रहेला, बगान में रहे कर कारण से बगान कर सब जमीन बगान कर के दोल जाएला और इमन कर खुद कर जमीन रहते हुए भी खुद कर जमीन से वंचित है। और बहुत सारा सभी बगान में हमरे मुझे ये सब देखे के मिला। लेकिन बीते कुछ दिन पहले एगो ऐसा वीडियो सामने आलक, ऐसा जानकारी हमरे के मिलला जे के देख के कहीं ना कहीं हमरे मन के मन में खुशी तो जरूर लागे। काली कि माल सब डिविजनल क्षेत्र कर संथालपुर चाय बगान या संथालपुर गांव कर एगो खबर रोरे मन के बताई चाहिए। कुछ दिन पहले ही ये खबर सामने आया रहा, न्यूज कर माध्यम से रोरे मन भी देख ली है। उस चाय बगान में या उस गांव कर आदिवासी समाज कर अपन जमीन जेके चाय बगान कर मालिक मने या कुछ नेता मने बात करके उस जगह में उमन कर जमीन के ले लाए और उमन कर जमीन में चाय बगान रोप लाए। रोपे कर बाद में, चाय बगान लगाए कर बाद में उमन के प्रॉमिस कर लग कि तोरे के हमरे मने काम दो। और जैसन कि हमरे कर आदिवासी समाज चाय बगान में बसोबास करे कोला उनके साथ में हर दम, हर समय, हर घड़ी यही होएला कि उनका जमीन के लेके बगान में काम देवल जाएला। और इसने ही होला और होए कर बाद में उमन कर बगान के, उमन कर जमीन के बगान में तब्दील करके बगान चलाए लाग गलक। और जैसे कि हमने उनके वीडियो में भी वीडियो हमने देखो फल हुआ बताल जाए जे उस जमीन के, उस चाय बगान के काफ़ी सारा मैनेजमेंट ओके चेंज कर चुकला, फिर प्रोजेक्ट में चेंज करल गेलक और पता ही नहीं चलत है कि कौन सा बगान कर हिस्सा हके हमरे। पहले तो उस बगान में जे कि आदिवासी समाज का जमीन रहे, ओकर में बगान लगा गेला। ओकर बाद में ओकर लावारिस नियर प्रोजेक्ट के रूप में कोई भी व्यक्ति आई के उस प्रोजेक्ट के चला सकी, इस प्रकार से करके उमन के विभ्रांत कर देवल गेला। मगर आदि मन के पहले तो काम देवे कर बात करल गेला, काम देवल गेला, काम करत है, लेकिन उस जमीन कर बदले में अगर हमरे जनरली से हमरे देखेला कि किसी भी बिजनेस में अगर हिस्सेदारी होएला, कोई अगर कोनो बिजनेस करत है, मैं जमीन दिलो, कोई अरे वहाँ कुछ गाछ बीज लगाला, तो कहीं ना कहीं हमके 50-50 कर या 60-40 कर कुछ एगो हिस्सेदारी हुए। लेकिन इस प्रकार से जे हियां विभ्रांत करल जाए आदिवासी समाज के कि वहाँ सिर्फ एगो काम काम और ये एलिगेशन हमरे मैंने वीडियो में भी देख सकेला कि काम तो इसने भी दूसरा बगान से दूसरा बगान कर आदमी मन जाके काम करते हैं तो ओकर लेकिन जमीन ही देवे पड़ी से तो जरूरी ना के। लेकिन कहीं ना कहीं उस समय कर बात रहलक जहाँ काम देवे कर बात रहे और काम देवे कर बात करे कर, प्रॉमिस करे कर बाद में जमीन लेवल गेलक। लेकिन फिर भी उस जमीन कर बदले में जो काम देवल जाए वो काम ठीक से नहीं चलाता या सैलरी उमन कर इस प्रकार से फ्लक्चुएट होते, उमन के सैलरी ढंग से नहीं मिलते, उमन के तनख्वाह ठीक से नहीं मिलते। से कारण से बाद में हुआ कर आदमी मने जाए के अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद के सामने गुहार लगा लें, क्योंकि हम लोग के वीडियो में देख ले मिलेला। और अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद बीसीडब्ल्यू डिपार्टमेंट में और साथ ही साथ में डीएम कर पास में अपील कर रहा है इस जमीन कर, इस मैटर के सॉल्व करे कर। लेकिन और हमरे मने के खुशी कर बात ये है कि जे बीसीडब्ल्यू ऑफिस कर द्वारा से, जे हम कर ट्राइबल मन कर लेकिन जे बैकवर्ड क्लास वेलफेयर ऑफिस जे उकर द्वारा से ई बहुत ही अच्छा पहल करल गेलक कि वहाँ कर बीएलएलआरओ ऑफिस के नोटिस भेजल गेला कि जल्द से जल्द इस समस्या का समाधान करो। और ये समस्या का समाधान कर लेकिन वहाँ बीएलआरओ ऑफिस से भी आए रहा और आई के उस जगह के उस नापी उपी करल गेलक और बहुत ही अच्छा कार्य हुआ करल गेलक कि इस बगान के लेके जिस प्रकार से वहाँ बात करल जात रहे कि बगान के प्रोजेक्ट में कर देवल जाए और जे मन का जमीन है उमन खुद अपन जमीन जगह से भी वंचित हो गए, उनका रोजी रोटी भी नहीं चलत है। इस प्रकार के विभ्रांत करके हर कोई के जमीन के जिस प्रकार से लूटल जाते, एकर विरोध में एगो पहल जे करल गेलक बीसीडब्ल्यू ऑफिस कर ओर से, बहुत ही सराहनीय पहल है के अपनी बागान कमात रहली, खेत मन के तो हमने दे दी नी। ओतरा दिन से कमाली, अच्छा अच्छा गुण देवत रहे। देते देते पीछे हम से एते काम करीले, पैसा नहीं देवन, कोनो नहीं करन। और हमनी के खेत बाड़ी से वो मन पैसा होता है, खाता है, हमनी के धमकी देवे ना, हमनी के बंद कर दी। हाँ, इतना बच्चा होते काय ठीक बागान कर नाम काय ठीक होता है। प्रोजेक्ट कहें, तुलसपुर डिवीजन रहें, संतालपुर रहें और एखन कितना का अथी निकला है ताल बहाना। जखन उमन कर लाभ होल सेखन हमनी के तो नहीं बताए ना, जखन लॉस होल तखन हमनी के बताए ना। हाँ। आज तुम का करेगा है? हाँ, हम अपन अपन खेत से निकला पर हमनी कमाई के खात, जैसे भी कर उसने कर उसने करके खात। के मन आहे तुम खेत में? अब बिलरो, हाँ। तुम का चाहे? हमने नहीं चाहती कंपनी के। कंपनी के हमने सीधा नहीं चाहती। इतना दिन चाहली, इतना दिन हमने के, इतना हमने के बर्बाद करके मारा दिला। का कर ले हमने के? कोनो के दिला एक उधार ना दुआ नहीं दिला ना एक दुआ ना कुछ। अगर पढ़े लिखे के कोनो सुযোग सुविधा ना के, कोनो ना के, हाँ, काठी ना के, लकड़ी ना के, हमने के रेशन ना के, पानी ना के, का लेके खाए? खुद कर जे जमीन है, क्योंकि आइस तो ही मतलब ये लोग कर द्वारा निकलाई के नहीं लेता। ले लो, हमें नहीं दो, पर कंपनी के नहीं चाहिए लो। का हुई है तो नहीं करी चाय बगान कर ली के आई मने के मना है? BLR office खᱚᱡ ᱠᱚ ᱦᱮᱡ ᱟᱠᱟᱱᱟ। ᱚᱸᱰᱮ ᱛᱮᱦᱤᱧ ᱡᱩᱢᱤ ᱥᱚᱝ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱟᱞᱮᱭᱟᱜ ᱵᱟᱜᱟᱱ ᱵᱚᱱᱫᱚ ᱜᱮᱭᱟ ᱟᱨ ᱩᱱᱠᱩ ᱫᱚ ᱠᱳᱢᱯᱟᱱᱤ ᱫᱚ ᱟᱡ ᱮ ᱦᱟᱛᱟᱣ ᱟᱠᱟᱫ ᱛᱟᱦᱮᱱ ᱛᱟᱞᱮᱭᱟ ᱟᱨ ᱱᱤᱛᱚᱜ ᱟᱞᱮ ᱫᱚ ᱩᱱᱤ ᱴᱷᱮᱡ ᱠᱷᱚᱡ ᱪᱷᱟᱰᱟᱣ ᱞᱮ ᱠᱷᱚᱡᱚᱜ ᱠᱟᱱᱟ। ᱚᱱᱟ ᱤᱭᱟᱹᱛᱮ ᱟᱞᱮ ᱱᱚᱰᱮ ᱵᱤᱭᱮᱞᱟᱨ ᱚᱯᱷᱤᱥ ᱠᱷᱚᱡ ᱠᱚ ᱦᱮᱡ ᱟᱠᱟᱱᱟ। ᱩᱱᱠᱩ ᱠᱚ ᱥᱚᱝ ᱫᱟ ᱟᱨ ᱟᱞᱮᱭᱟᱜ ᱡᱩᱢᱤ ᱯᱟᱴᱴᱟ ᱠᱚᱫᱚ ᱩᱱᱤ ᱠᱳᱢᱯᱟᱱᱤ ᱤᱫᱤ ᱟᱠᱟᱫᱼᱟ। ᱱᱤᱛᱚᱜ ᱟᱞᱮ ᱢᱮᱛᱟᱞᱮ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱡᱩᱢᱤ ᱯᱟᱴᱴᱟ ᱫᱚ ᱵᱟᱹᱱᱩᱜᱼᱟ, ᱡᱩᱢᱤ ᱫᱚ ᱤᱭᱟᱹ ᱜᱮᱛᱟ ᱯᱮᱭᱟ ᱢᱟᱱᱮ। हमने मन सुन रही कि ये कैलाशपुर चाय बागान का डिवीजन रह गए के और यहाँ जगह तुरंत कमात रहा से तालाब मन नहीं पावत रहा से, हमने मन पीएफ मन जमा मन नहीं होत रहे, कहीं सही है के? ᱥᱟᱹᱨᱤ ᱜᱮᱭᱟ ᱡᱮ ᱟᱞᱮ ᱯᱤᱮᱯ ᱵᱟᱭ ᱮᱢᱟᱞᱮ ᱠᱟᱱᱟ, ᱡᱚᱢᱟ ᱵᱟᱝ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ। ᱚᱱᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱨᱚᱥᱤᱫ ᱦᱚᱸ ᱵᱟᱭ ᱮᱢᱟᱞᱮ ᱠᱟᱱᱟ, ᱯᱤᱮᱯ ᱨᱚᱥᱤᱫ ᱦᱚᱸ ᱵᱟᱹᱱᱩᱜᱼᱟ ᱟᱨ ᱜᱮᱡᱽᱨᱚᱴᱤ ᱢᱟ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱜᱮ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱡ ᱯᱤᱮᱯ ᱦᱚᱸ ᱵᱟᱹᱱᱩᱜᱼᱟ ᱟᱨ ᱛᱚᱞᱚᱵ ᱦᱚᱸ ᱟᱭᱢᱟ ᱰᱤᱭᱩ, ᱟᱭᱢᱟ ᱰᱤᱭᱩ। ᱟᱞᱮᱭᱟᱜ ᱰᱤᱭᱩ ᱰᱤᱭᱩ ᱛᱮ 21 ᱠᱷᱚᱡ 22, 22 ᱠᱷᱚᱡ 23, ᱮᱠᱫᱚᱢ ᱱᱚᱜᱼᱚᱭ 24 25 ᱫᱷᱟᱹᱵᱤᱡ ᱰᱤᱭᱩ। ᱚᱱᱟ ᱰᱤᱭᱩ ᱠᱚ ᱴᱷᱮᱞᱟᱣ ᱴᱷᱮᱞᱟᱣ ᱛᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱫᱚ 4 5 ᱰᱤᱭᱩ ᱦᱩᱭ ᱞᱮᱱ ᱛᱟᱞᱮᱭᱟ। ᱚᱱᱟ ᱤᱭᱟᱹᱛᱮ ᱟᱞᱮ ᱫᱚ ᱵᱟᱜᱟᱱ ᱫᱚᱞᱮ ᱵᱚᱱᱫ ᱠᱮᱫᱟ। सर्वप्रथम रौदे के चैनल के माध्यम से सबके हार्दिक जय जोहार जनेला। तो आज हमरे क्रांति ब्लॉक कर हमरे क्रांति प्रोजेक्ट जी के जे बगान है के कामनीपुर भी कहन, क्रांति प्रोजेक्ट भी कहन और कैलाशपुर का डिवीजन भी कहन। लेकिन आज इस बगान का आइडेंटिटी अगर रहे तो संथालपुर का नाम से इस प्रोजेक्ट बगान के बनल जाए। आज संथालपुर कहे से मतलब कि आदिवासी बनकर जमीन रहे और आदिवासी बनकर जमीन के ये किसी भी कारण से नहीं कि यहाँ चाय बगान बनल जाए से आइडेंटिटी के भी आज हेरवा देता। तो आज हमरे यहाँ आ ही और आवे कर उद्देश्य रहला कि हमरे लगभग 8-9 महीना से हमरे यहाँ जो चाय बगान है, जहाँ पे कंपनी बटले इनके कुछ भी फैसिलिटी नहीं मिले लगे, ना इनके पेमेंट ठीक से मिलते, ना इस साल का बोनस मिल, ना ही पीएफ ठीक से मिलते, ना ग्रेच्युटी ठीक से मिलते, ना ही अदर्स कोनो फैसिलिटी, ना मेडिकल, ना खाद दूरा, ना लकड़ी, ना चूरी, कुछ भी नहीं मिले लगे। तो इस परिस्थिति में अपन जमीन दे के इवन काले केकरो धांगर खटवाए से। लेकिन आज उमन सब कोई हम इसमें आवेदन कर रहा है अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद में और हमने डीएम के, एसडीओ के, एसपी के, आज हमें पीसीडब्ल्यू ऑफिस के हमरे आवेदन कर रही और देखिए पारो कि आज के माध्यम से यहाँ इंक्वायरी होके लगे जमीन कर लेके और बीआरओ डिपार्टमेंट बट से आ है और सर्वे होके लगे, जेकर से हमें चाहिए कि हमारा आदिवासी के जमीन और यहाँ जे भी चाहे यहाँ रोय मना है या उराव मना है, संथाल मना है, जे मन भी है, जे मन आदिवासी यहाँ कर जे कमाए खाते हैं, उमन के उमन कर जमीन के मिलो, जेकर से उमन अपन तरह से अपन जमीन के ऊपर अपन कमाए के खावे। सेकर उद्देश्य से लेके हमरे आज यहाँ आई और इनकर हक दिवा के लेकिन आज हमरे यहाँ आवेदन कर रही और आज प्रशासन बटले यहाँ पूरा सर्वे करल जाते, जेकर से आज पूरा सर्वे हॉल से कंप्लीट हो जाते, यहाँ रिपोर्ट आवे। रिपोर्ट आवे के बाद में गवर्नमेंट इमन के जमीन के सौंपी और इमन अपन से अपन जमीन के ऊपर आप चाहे खेती करके खावाएं, चाहे कैसन करके कमाए के खावाएं, इमन अपन जमीन में अपन करके खावाएं, जेकर उद्देश्य से लेके आज हमने आही। और हम चाहिला कि प्रशासन के उमन सही तदंत तो करो और इमन के जमीन के इमन के लौटा के लिए व्यवस्था करो। कितना जमीन है की? लगभग यहाँ 200 बीघा जमीन है, जहाँ आदिवासी में जमीन लेवल जाए और उ जमीन के रूप में दखल भी करे और मन देख सको कि जे बड़े बड़े जे गाछ हो जाए, जे पौधा हो जाए से उनका अपन दखल के राख है, जेकर की काल की कंपनी के दे के आज कंपनी उनके सही ढंग से कोनो फैसिलिटी नहीं देते, ना ही उनके तलब, ना तनख्वाह, ना कुछ भी नहीं देते, तो उमन किस हिसाब से काम करबे? जेकर लेके उमन अपन जमीन के अपन पावे कर लेकिन उमन आवेदन कर रहा है और हमने उनके मदद करे लगी और जेकर से आज उनके जमीन के जितना भी उनके जमीन की डिवाइड कर लेकिन हो हम प्रशासन के निवेदन करें कि उनके जमीन के नाप के उनके देवल हो। कितना श्रमिक मना है? यहाँ लगभग 60 से 70 श्रमिक है जिमन कमात रहे अपन बगान होई के, लेकिन अपन ही जमीन पे उमन एक बंधुआ मजदूर लेके हो जाए से हमें चाहिए अपन जमीन के मालिकाना हक मिलो उमन के और अपन जमीन में कमाए खाकर व्यवस्था करो, जेकर लेके हमें आज आही और उनके हक दिला के लेकिन प्रशासन से आवेदन किया। मैनेजमेंट से कोनो बातचीत नहीं होती? मैनेजमेंट से बात जब इनके तनख्वाह नहीं मिल रहे से हमें कहा ली, लेकिन उमन कोनो इनिशिएटिव नहीं ले रहे और उमन यहाँ अगर गाछ काट के उमन के पेमेंट करब पड़ रहे। जैसे यहाँ बड़े बड़े सेट गाछ रहे, आज काट है भी और उमन देखे सको यहाँ तो गाछ काट के अगर पेमेंट देवे तो किस तरह का मालिक है से। लेकिन हमें चाहिए कि वो अपन जमीन के ऊपर अपन मालिक हो और अपन कमाई खाओ। मोर नाम बबलू माझी है के मैं अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, मैं जलपाईगुड़ी डिस्ट्रिक्ट कमेटी के जनरल सेक्रेटरी। और ये सिर्फ एगो बगान कर बात ना लगे, इस संथालपुर बगान कर बात ना लगे, ऐसन हर एक बगान में जे हुआ कर जे लेबर मन आहे, हुआ कर आदिवासी समाज आहे, जे मन who T garden में काम करें, चाहे आदिवासी हो, चाहे नेपाली हो, चाहे बंगाली, बिहारी, जे कोई भी बगान में काम करत है, उ मन कर जमीन उमन कर अंडर में है। उमन से बगान कर लेकिन बगान लगाए के लेकिन जमीन लेवल जाएला और वहाँ बगान लगाल जाएला और उमन के नाम देवे कर, एगो बगान में काम देवे कर प्रॉमिस करल जाएला। बगान के काम जिस प्रकार कर हमने कर एक सैलरी जिस प्रकार के भेजे दिशा थे, जे मिनिमम भेजे सेकंड तक लागू नहीं है, तो बगान कर काम ले लेके भी आदमी का करे? इस प्रकार से जमीन से वंचित कर देवल जाते और ये बहुत ही सराहनीय पहल। आज मैं वीडियो के माध्यम से रोरे मन के आई के एहे ला बताए के चालो जे इस पहल के हमरे मन सल्यूट करेला, जे पहल बीसीडब्ल्यू और कर बीसीडब्ल्यू ऑफिस कर ओर से उठाल जाए, जे पहल अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर ओर से उठाल जाए, ये बहुत ही सराहनीय पहल हके। और इके देख के लागला कि आदिवासी समाज अब जाग चुके, आदिवासी समाज अब चुप नहीं बैठेगा लाई काले कि इस प्रकार कर जे जमीन जगह से वंचित करल जाते, बगान कर मालिक मने जान बुझ के उकर जमीन के जिस जमीन में चाय श्रमिक जिस जमीन में खेती बाड़ी करत रहे, जिस जमीन में उके खेती बाड़ी करे कर, लेकिन ब्रिटिश सरकार से जब भारत देश आजाद भी नहीं हो रहे, सेखन से उमन के ब्रिटिश सरकार के द्वारा खेती बाड़ी करे के लिए भी जगह देवल जाए रहे, उस जगह में उमन के खेती बाड़ी करत रहा, सेके भी एखन जिस प्रकार से यहाँ बगान कर मालिक मने, बगान प्रबंधक उमन के उस जगह से भी वंचित कर देते और चाय बगान लगाए कर नाम से एगो बगान में काम देकर सिर्फ प्रॉमिस करल जाते और वो बगान का काम भी अच्छा से नहीं चलते। बहुत जगह में सैलरी अच्छा से नहीं मिलते। बहुत जगह में बगान काम घर में पड़ल है, बेकार हो जाए, काले कि हाजिरी ठीक से न के, तो उमन कर खुद कर जमीन लुटाई जाते। इस जमीन कर लूटे कर से बचाए कर लेकिन जे पहल अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर बट से करल गेला, बहुत ही सराहनीय रहे। और बीसीडब्ल्यू ऑफिस जे हमकर पश्चिम बंगाल सरकार बटले जे देवल बीसीडब्ल्यू ऑफिस है के उकर और से भी जिस प्रकार का पहल करल जाए, बहुत ही सराहनीय है। और संथालपुर इस बगान करनियर और भी जगह में जहाँ जहाँ कर आदि मने इस जमीन से वंचित हो जाते हैं, अपन अपन जमीन से, उमन भी आने वाला दिन में जरूर आवाज उठावाएं। इस सब वीडियो मन के देखे इस प्रकार का जागरूक हो हमें कर समाज का, लेकिन बहुत ही अच्छा है। सो आज कर इस वीडियो के माध्यम से रोडे मन की जानकारी देवे कर एक ही मकसद रहे कि आदिवासी समाज की अब जागे कर वक्त आए जाए और अपन जमीन के, अपन जगह के बचाई कर वक्त आए। नमस्कार, जोहार।